नमस्कार दर्शकों, आप सबका स्वागत है सच का सामना न्यूज़ में। देर रात जम्मू वार्ड नंबर 47 कासम नगर में भीषण आग लग गई। घर के मालिक का नाम श्री शमी कुमार, पुत्र ऑफ शंकर दास के मकान में भीषण आग लग गई और आग के कारण उनके घर का जितना भी कीमती सामान था, जलकर खाक हो गया। घर की हर एक वस्तु जलकर खाक हो गई। आप देख सकते हैं हमारे कैमरा के माध्यम से कि घर में कोई भी चीज़ बची नहीं है। जब आग लगी, घर के मालिक कहाँ थे, हम उनसे भी जानेंगे और आग के क्या कारण थे, वो भी उनसे ज़रूर जानने की कोशिश करेंगे। आप देखते रहिए सच का सामना न्यूज़। कोई नहीं। हां, मेरे ननान दा मुड़ा सीरियस ऐ, अस उत्थै बी गेदे हे कल पता लैन। उत्थै जंदे जंदे सुनी लेआ भई पूरा होई गेआ। अस बाह्रो बाह्र उं'दा घर गे उठी अस। घर अस रातीं बी उं'दा घर रेह्। मुड़े दी में छड्डी गेई अपनी भैन दा घर, मुड़े दी ते कुड़ी दी। पिच्छुआं मिगी रातीं 2 बजे कन्नै फोन गेआ, "भई एह् घर आ फटाफट।" महां, "होएआ केह्? मेरे बच्चे नी ना कुछ होई गेआ?" "ऐ नेईं, बच्चे दे निं ऐ, तुं'दा घर अग्ग लाई ओड़ी दी कुसै ने।" बस ओह् छड़ी अग्ग सुनी, मेरे च होश निं रेही आने दी। मेरे घरै आह्ला इ'यां नट्ठदा आया। में रातीं 2 बजे कन्नै कल्ली आई नी इत्थुआं दौड़दी। हां। स्टोरी ऐ बिल्कुल स्हेई। अस थल्लै सुत्ते दे, डैथ होई दी ही साढ़ी भनेई दी, डैथ होई दी ही। ओह्दे कारण जेह्ड़े अस उत्थै हे, असें गी कोई 1:30-2 बजे कन्नै गेदा फोन, आंढी गुआंढी कीता फोन। ओह्दे बाद च कि तुं'दे घर अग्ग लग्गी दी ऐ। में दौड़दा आया, ओह्दे बाद च मेरी मैडम बी दौड़दी आई। अग्गें दिक्खेआ असें, साढ़े आंढी गुआंढी जेह्ड़े, ओह् मतलब पानी अपने घरें दा लेइयै ते एह् पानी सुट्टा दे हे। ओह्दे बाद च अग्ग फैली, बहुत ज़्यादा अग्ग फैली ते साढ़ा सब कुछ खाक होई गेआ। इस चीज़ दा कुछ निं आखी सकदे, लेकिन एह् ऐ कि पुलिस तहकीकात करा दी, कौन हा, कौन नेईं हा। रक्खने, साढ़ा घर बार जेह्ड़ा उज्जड़ी गेदा, गौरमैंट अग्गें इ'यै बड़े मुश्कलें कन्नै गुजारिश करने आं गौरमैंट दे अग्गें कि साढ़े घर बार दा थोह्ड़ा बहुत असेंगी मुआवजा मिलै, जेह्दे कन्नै असेंगी मतलब कोई घर बार साढ़ा अच्छा बनी सकै, जनेहा हा थोह्ड़ा बहुत असें ओह् रक्खना। दुकानदारी करना इक छोटी जेही मंदर अंदर, छोटी जेही दुकानदारी मेरी। पूरी उम्र होई ऐ में कम्म करदे। एह् छोटा जेहा घर बनाया हा।